ब्रेक के बाद स्वागत है आप मन के। अउ हमन अभी लगातार आप मन ला बतात हन कि जो चुनाव मतगणना है, ओह लगातार अभी जारी हवय। अउ प्रतापपुर में एखर रिजल्ट अभी आ गए हे। बतात हन, नगर पंचायत प्रतापपुर में जो रिजल्ट आए हे, ओह हे भाजपा ला 7 सीट मिले हे, त कांग्रेस ला 8 सीट। आप मन ला बतात हन, नगर पंचायत प्रतापपुर कुल सीट हे 15, जेमा के भाजपा ला 7 सीट मिले हे अउ कांग्रेस ला 8 सीट। जनता कांग्रेस अउ निर्दलीय मन के ए दारी कोनो सीट ह हाथ नहीं लगिस हे। नगर पंचायत प्रतापपुर के फाइनल रिजल्ट आ चुके हे। कुल सीट 15 हवय, जेमा भाजपा ला 7 सीट मिले हे, त उहें कांग्रेस ला 8 सीट। अब वही खबर म ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर जिशान खान हमर से जुड़त हे। जानबो के रुझान आए के बाद कार्यकर्ता मन म कतका जोश दिखत हे। जी जिशान, बतावा, अभी जो रिजल्ट आए हे, ओकर बाद कार्यकर्ता मन म कोन तरह ले उत्साह हे? अउ हमन देखत हन कि लगातार कांटे के टक्कर रहिसे जो भाजपा अउ कांग्रेस के प्रत्याशी मन म, तो भाजपा ला अभी 7 सीट मिल गए हे, उहें कांग्रेस ला 8 सीट मिले हे, तो कार्यकर्ता मन म का उत्साह देखे ल मिलत हे? जी जिशान, हमर आवाज पहुंचत हे कि नहीं आप मन तक? जी। मतगणना के जो रिजल्ट आए के बाद जी नीरज। जो कार्यकर्ता हे, पार्टी कार्यकर्ता मन, उमन म कतका उत्साह देखे ल मिलत हे? हाँ जी नीरज, आप मन ला बताना चाहूँ कि ये क्षेत्र जो शिक्षा मंत्री है डॉक्टर प्रेम साय सिंह के विधानसभा क्षेत्र है और ये प्रमुख मुख्यालय है। यहाँ नगर पंचायत सीट में कांग्रेस हर 8 सीट ला जीतिस हे, वहीं भाजपा हर 7 सीट ला जीतिस हे, जेकर से कार्यकर्ता में बहुत ज्यादा उत्साह है और कहीं ना कहीं ये क्षेत्र है मंत्री के विधानसभा क्षेत्र के मुख्य, यहाँ पर कांग्रेस हर, लेकिन जितना अच्छा प्रदर्शन करना रहिस कांग्रेस ला, उतना अच्छा प्रदर्शन कर पाइस हे। जी नीरज। जी जिशान, बात करबो मतगणना के, तो का कुछ एमा कुछ परेशानी आइस का मतगणना ला लेके? कुछ सुरक्षा व्यवस्था लेके या कुछ मशीन म खराबी के चलते ऐसे कुछ देखे ल मिलिस का? हेलो। जी जिशान, मतगणना होइस हे तो मतगणना म कुछ अटकना थोड़ी आइस हे, कुछ अटकिस थोड़ी हे, जैसे जो मशीन रहिस हे ओखर बारे में बात करबो नहीं, नहीं, कुछ और सुरक्षा व्यवस्था लेके। जी। बिल्कुल नहीं, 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 यहाँ पर जो, जी, आप मन ला बताना चाहूँ कि यहाँ पर जो मतगणना के जो वो रहिस हे, खुद एसडीओपी पुलिस है राकेश पाटनवार, वो संभाले रहिन हे और कड़ा सुरक्षा के कड़ा इंतजाम रहिस हे, कोई प्रकार के यहाँ पर कोई चूक नहीं रहिस हे, प्रशासन भी पूरा व्यवस्था करे रहिस, मतगणना में कोई प्रकार एक वार्ड जो रहिस हे 5 नंबर वार्ड, वहाँ पे थोड़ा सा टसल चलत कुछ वोट ला लेके, और अंततः वो वार्ड भी क्लियर हो गिस हे, जेला हर 2 वोट से जीत गिस हे। वहाँ पे प्रत्याशी ला 119 वोट मिलिस हे और कांग्रेस प्रत्याशी ला 116 मत मिले रहिस। ओमे कुछ आपत्ति आए रहिस, ओमे थोड़ा चलत हे, लेकिन अब वो क्लियर हो गए हे। जी जिशान, अब एक बात अउ जानबो कि जो प्रत्याशी मन हे, जो नया प्रत्याशी मन जीत के आए हे, तो नगर म का कुछ विकास करही, का कहना हे उमन के नगर के विकास ला लेके? नीरज, आप मन ला बताना चाहूँ, देखा है, पिछले जो 5 साल रहिस, पिछला वाला, यहाँ पर भारतीय जनता पार्टी का अध्यक्ष रहिस हे। अब यहाँ पर एक बार फिर से जो अप्रत्यक्ष प्रणाली से कांग्रेस हर जीत दर्ज करी है। सबसे बड़ा चीज यहाँ पर मतलब बताना चाहूँ, मैं दू गो जो छह उम्मीदवार रहिन हे, दोनों मन पार्षद के चुनाव जीत गिन हे। अब देखना ये है कि आखिर कौन आगे। वार्ड क्रमांक 6 से कंचन सोनी जी हर जीता, चुनाव और वार्ड क्रमांक 13 से अनिल गुप्ता जो विधायक प्रतिनिधि हैं, वो भी चुनाव और यही दोनों के बीच में कोई अध्यक्ष बनही और अध्यक्ष बने के लेके में ये दोनों शामिल है। अब देखो, छत्तीसगढ़ में कांग्रेस के सरकार है, यहाँ पर लगभग सरकार बनी गए है, आठ सीट जीते हैं ओमे। अब अपन अपन दावा है, देखना है मन क्या विकास कर पाते हैं। कांग्रेस के प्रत्याशी हमन का दावा है कि निश्चित ही जो ये काम है, ओला हमन बड़ा अच्छा करब। जी नीरज। बात करबो जनता के, आम जनता के, जिशान जी, तो का मांग है उखर? का लगथे के ये सुविधा होना चाहिए, के लग ये चीज बनना चाहिए, ऐसे कुछ मांग हवय का जनता मन के वहाँ के? देखो, नगरीय निकाय मेन चीज के मांग रहिथे सड़क, बिजली, पानी, और यही चीज मेन रहिथे। और कहीं कहीं यही चीज ला पूरा कर जो प्रत्याशी हैं, ओमन कोशिश करते हैं। और निश्चित ही अब आगे अवैया समय में कांग्रेस अध्यक्ष बैठी यहाँ पर, तो ओमन के वादा ही हमन जो भी वार्ड में अपन वादा ला पूरा करब। जी नीरज। ये तमाम जानकारी बर धन्यवाद जिशान जी आप मन के। अउ कुछ खबर म फिर आपसे जुड़े जाही। बहुत बहुत धन्यवाद नीरज जी। त ए रिहिसे प्रतापपुर के जो मतदान हे, मतगणना के, ओकर रिजल्ट रहिसे कि भाजपा ला सात सीट मिले हे अउ कांग्रेस ला आठ सीट। टोटल बात करी त 15 सीट प्रतापपुर नगर पंचायत में हवय। अउ भाजपा के सात सीट म अपन कब्जा जमाए रिहिसे। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।